चलिए ने भेलै हो हारिया। सुरसा गाना बा तारा हो चाला गई किया हो राम हो। आ अंत चाली ये में भेलिए ये बाबू सब सुरसा गाना बजा अरे आगे हो राम। अंत चाली ये में भेलिए ये बाबू सब सुरसा गाना बजा अरे आगे। एक धापा चललै नहारी जी, अपन हो तो सराय बाबू साहब। अपन हो तो सारा हो चललै, नैया हो सुधा हो गांजा बा। हेलो हेलो। एक धापा धापै हो हरिया। की कहलो हे? की छियै? हमरा तऽ हमरो ने टेढ़ लागै छै। ए अबरी जे खुलतो तब ए हो जुमिए जे गेलैया बाबू भैया, जुमिया में खेल आई हो बाबू भैया। अहो जुम्मा लो नया जू यो बजा। अरे मैं हो जुमिया में गेलियै ने बाबू साहब। खोलो जल्दी से ना, बाजार लगाबो। देखो तो ऐसा कते आबि के कते सामान बेच लेलकै ये। स्वामी। हाँ हरिमिया। बुढ़वा से की बेचै छै? हे ई बुढ़वा सिगरेट बेचै छ, हे ई बुढ़वा चाय बेचै छ, हे ई बुढ़वा फुक्का। स्वामी। हाँ। लगबू? ठीके छै, लगा दियौ। स्वामी, चाय वाला बुढ़वा के कहियो ने दूगो चाय लेने आउ। चाय दियो दूगो हरिमिया कहो। ए बाबा, टका दै छै, टका हो। ए हो डगरा ले ले हो। ए, आइ लऽ कऽ- चंगेरी ले ले। ए, आइ लऽ कऽ। की लेबो? की लेबै के तऽ तोरा के कल के दुकान लगबै ला? ई लेबो चंगेरी। एते से उठ के हे उने दुकान लगबो। दुनू लेबो? देखिया, हेते दुकान लगबो है ठिना। ले लेलक दुनू टा। ओते जा दुकान लगबो ओहिठिना, एते से हटि जा। 150 दहो ने, 150। एते से उठ के ओते दुकान लगबो। अच्छा रुको, उठे दे। की कहलो, खुदरा नहीं छौ? कहलियै ई जगह हमर छियै, तोरा बाप के जगह छियै ई की? कल का बाप के देबै पैसा। हमरा बाबू के देबह? कहलियै ई जगह खाली कर दे, ई जगह हमर छियै। कान में कहता। कहलियै ई जगह हमर छियै, ई जगह खाली कऽ दह। ओ हे हे, ई तऽ मने मन बढ़ल जा रहल। की कहलह जे ई जगह हमर छियै? हाँ, हमर छै, तोरा आर के उठ के हेउ ना जा। एते जतेक आदमी छै सबसे पूछो तऽ हम कतऽ दोकान लगाबै छियै सब दिना। तू हेउ ना लगबै छ साइड में, ई हमर जगह छियै। ई तोहर जगह छियौ? हाँ। की बेचै रहक एहिठिना? एतऽ हमे दोकान लगबै रहियै चाउमीन चाट के। ई तऽ नाश्ता वाला छियै हो। गलती भए गेलै हँ। एते साँझमा ने तू एते तू बात की बनबै छै, हे ना लगबै हे ना। भाईजी, लागै छै तोरा घर में कोनो खटखट भेलै है। ए, कथी के खटखट हेतै? तू आबि कऽ हमरा से लड़ाई करै छहो? ना, तू जाओ ना जा, हमर जगह तोरा खाली कर दे। तोरा कहल कह चौमिन चाट के चाट खेबह। भैया, आइ तोरा वएह चलतै। की? चाउमीन तऽ बेचिए टा लीहो। हाँ। आ चाट हमरा से लए लीहो। हे ओ ना जाओ ना, हमर जगह खाली कर। एक बात कहि दै छियै भाईजी, कए बेर फेकल होय? 2 बेर। मरे हो बुझे छ केना तोरा आर के हे ना के चलक वाले हत्ता। हाँ। बाबा, गिनने जइहो कए बेर फेकल कहिए। तोरे बाबा छिया? ए हो। हाँ। कौन छिया तोहर बाबा? ए, ओने तू केकरा पर चारे छ? अरे, आदमी बैठल छै, नहि कहि देबै। ओहो। हाँ। टॉर्च वाला छिया बाबा? हाँ, टॉर्चे वाला बाबा छै हमर। ए हो। तो बाबा की करता हमरा? भैया। ए, एना नहीं बोली, बाबा निकाल देता हवा। भैंस के दूध आर खाइ छहो? हाँ। चर्बी मोटा लागे छौ। तो तब तोरे दोकान की सुखल जेबे की? अखनी देखबा तोरा हमें घीच के हु ना भगा देबो। भाईजी, हे हो, तू जानै छो हरिदास डेली दारू पिए वाला आदमी छियै। हमें कच्चा है ना दुकान लगवा थिन से हट जा। हाँ। भाईजी, 3 बेर भए गेलो, 3 बेर में शुरू भए जाइ छै, बुझलहो ने? कोई शुरू उरू ना, तू ना जा, हमर जगह खाली कर। अच्छा, एक बात कहै छियौ। हाँ, की? सामान तऽ फेंक देलहो। हाँ। एक बेर हमरा हरिनिया के उठा के देख लहो तऽ तू। पागल छ तू की? एक बेर उठबो ने। हमें है एकरा के चाहे ओने ना चाहे ओने। अच्छा, हमर तू ओतै रह है, तू बैठल रह तऽ एक बेर एकरा हटा के देख लहो तऽ तू। किया ओकरा हमर जगह छै तऽ ओकरा जगह से ना उठा हटेबा। जगह तोरे ने छियै भैया। हाँ, ए चलो जगह खाली कर तक कर लियो। ए हे, उठो ने, किया बैठल छै? हे, की? तू जे हटिया में केकरो जवानी के हाथ पकड़ लेलहो तोरा मर तू लाज हमरा होइ छौ? जगह पर आबि के तू दुकानदारी करे लगबा की? मर हे हो हे एकरा देखो। ओ भाजी। हाँ। एकर शान तऽ अलगे छ। तोरा से हम नहि फरिएबै, आब हरिणीये फरिया लेतौ। हमे कहै छै तऽ नहि देबऽ लगबल हमरी, हे ओने के फेंक देबा हे ओते के। अबरी बड़ा जुमा के फेकलो ने। हाँ, तऽ तब के हमर जगह खाली कर दो। भाईजी, अगर तोरा जाना छौ तऽ घर चलि जा। किया, की करबह तू? नहि तऽ कथी लए हटिया में बेइज्जत हेबो? कथी के बेजत? की करबह तू? आय? चाउमीन चाट जे कहै छौ बेचै छियै। हाँ। आ कनिया कहत देह हाथ किया फूलल छौ तोहर? ए, मुंह संभाल के बोलो, एतऽ से हट जा। ए, की बात छियै? स्वामी, अहाँ अलग भए जइयौ, अहाँके देहमे दम नहि ये। ए हे, ई मोटगर छै, रोड तोड से बाजार देता। जा तू, सामान किया फेकलो? ये हमर जगह छियै। तोहर बाप के छियै? ए, अलग से बात करो, देह में समझिए ने, समझल? ककर जगह छियै? ये हमर जगह छियै। सामान फेकलो, हमर हाथ किया छुपलो? मर तो तू हमरा जगह पे बैठल रखिया। हे हे, तोरा कोई जादव नहीं पीठ पर हाथ देतो। ए, जादव के नाम ना। हाथ नीचा कर। मरी पागल और अच्छा हो। हाँ, हमरा जगह को है ना जाए ना, हमर जगह खाली कर दे। ए, की समझे छ? हे हो, कोई नहीं ये टोल के, कोन टोल छियै वो तो का कोई नहीं काम देता तोरा यार। किया, ई जगह छै हमर, ई लोक से हमे लोक के की कहबै? आय तोरा कोई मंडल कमंडल नहीं देत। चलो चलो, अलग अलग हुआ, अलग। अबरी हटबो। मरे हो, एकरा समझाबे ने छ की? हमें कहे चावरे वहां है वो नहीं फेंक देबो बुल्ला। अबो बाबू चाट खेल हमर हमर जगह, हमर जगह खाली कर दो। ए की बात छै? ए करिया के मुँह देखो। ए आय? मुँह कते लटकल छै। ए हो। हाँ बोलो। एहन सुंदर शरीर में कथी ले मार खाय ले तल तल करे? ए देखबा तोरा आर कखनी दुनू के मार के हम बान्हि देबो। लागै छै बजरंग। हे हो भाईजी, तोरा हाँ। मारे में हमरा ममत लागे छै, बुझलहो ने? किया तऽ शरीर सामान तोरा बड़ा सुंदर हमें लागे कहे छौ। एते बात ने बनबी, चल जाए उन्हें दुकान लगा ले। क्या है ये जगह हमार छै तऽ ओने हमें के जेबै? हे हो। हाँ। तोरा जब कहै छौ तऽ ओनहे माथा किया चलल जाइ छौ? हे तऽ ई नहि सटल के आबै छौ? आँय? ए हे, बहुत छथि कि ओना नहीं मानतो। तऽ की करता? ई मारे लगता। स्वामी हे, आजू के दिन मा एकरा सिखाइए देबै हे। स्वामी हे, आजू के दिन मा एकरा सिखाइए ए देबै। उड़े रहो, उड़े। ए, ए हो, ए, ए हो भाजी, ए। ए, भाजी हे, ए हो भाजी, ठीके छै भाजी, दुकान लगा ले तऽ बुझलो। नहीं नहीं, तो अपन जगह ले ने ले। नहीं नहीं लेबो भैया, गोर लागै छियै हे ए हो भाजी। भाईजी, एने आबा, एने आबा। हाँ बोलो भाजी। एहन सुंदर शरीर में मार खेल लाज नहीं? हे बोलबो न करियो। मार लगाना है शासन। बोलो, बोलबो न करियो। तोरा सनक लोग के शासन करना जरूरी भी है छै। अच्छा पूछो तऽ के देखलक मारलकै? अच्छा ठीके छै, जा। ठीके छै, हम आबि रहल छियै। ठीक छै, ठीक छै, जइयो। स्वामी। हाँ हरिणिया। हे करिया लेकिन बहुत करगर है। ये जो भैंसक दूध खेले रहे। हमरे हाथ दुखा गेल। जादव रहे ने, अहीर रहे। स्वामी, जल्दी दुकान लगबू स्वामी। ठीके छै, लगा दियो। ए हो बेचिए जे ले भैया, बाबू भैया, ए चावई में झगड़ा बाबू हुसुन। अगना हो, ए हो बेचिए ले भैया। ए ओना नहीं बिकता चिकरे पर। लागै छै या ग्राहक के, ग्राहक सब मारिए खा ले, तल तल करै छै। चिकरो। ए हो डगरा लला हो, कोनिया हो, हमरा के दाम भैया 150 टका, बगल वाली के फ्री। हे हे, एना क्या करे छै? तोरा ए मोट तोरा बड़ा चढ़ल छ। ए हो भाईजी, हमरा कोनिया के दाम 100 टका, बगल वाली के फ्रीओ में चल सके छ। एने सुनो ने, सामान बेचना छै ने, अपने ग्राहक दौड़ के एतै। चिकरो। हमरा के दाम 150, बगल वाली के फ्री। आवाज ले ले ले। हमरा के दाम 100 टका, बगल वाली मंगनियो में दे देत। आइए स्वामी जी। सरवर, यही सब कोन चीज के दुकान करे छै? अरे अरे, तोरा के फुका बेचे छी? बारे कते छै? स्वामी। आय। चला चिकरो। ए हो डगरा ले ले हो, ए हो डगरा कोनिया ले ले भाईजी। हमरा हमरा के दाम 100 बगल वाली फ्रीओ में दे देतो। हेलो। जल्दी आबा हो। के छियै रे? के छियै रे? तू एते हल्ला किया करै छी रे? ए लाठी ला, लाठी ला ना रे। के छियै रे? आइ लागै छै बाजार में खाली जादवे आबै छै। हे रे, एते हटिया में चिकरै छी किया? के छियै? भाईजी की लेबहो? ओ हरिहा। भैया दारू पिए छी हम, नशा लागै छै तोरे के। अरे हमरा कोन नशा नहि लागल छै, नशा तऽ हमरा लगा देली तू। भाईजी की लेबहो? तू कहै रह की? हाँ। हमरा के बगल वाली के फ्री, तऽ बगल वाली के फ्री छै डगरा कहलिया। भाईजी इंसाफ करियो, फ्री पर देखो कते ध्यान छै। अरे पैसो के लेबै फ्री कोने वाला। से ने उठ के ले जाइ छै, फ्री हेतै तऽ लए के निकलि जेबै। अच्छा एक बात बताब, जते फ्री भेटै छै ओते लेबै ने? कथी छियै राति रे, कोटा छियै? तऽ तू चिकरै रह किया? चिकरै रहियै, ग्राहक अयतै सामान लेतै। एगो फ्री वाला छै, एगो पैसे वाला ला लेबै, हम फ्री वाला नहि लेबै। ठीके छै भाईजी, लए ले, पैसे वाला लए ले। इएह कहलिया छियै? हाँ। ठीके छौ। कहै अच्छा, छियै की? एने सुनो ने, तू तो मर्दाना छो ने? हाँ हाँ। तो अपना जलानी के शौक में लए के आना चाही सामान खरीदे ले। अरे आइ काल्हि धान कटे के महीना छै, गेलै छोपै ले तऽ हम बाजार आबै रहियै। ले जेबहो कहतऽ कि भाग बकलेल बा की लाबि लेलकै। अरे बगल में भौजी छै ने, ओकरे पूछि लेबै करगर छै कि नहि छै। से पूछो भौजी से। भाईजी तू लेबहो सु? हाँ हाँ। ए हो, ई टिक्का किया दबल हो? आँय? ई डिजाइन छियै हो, नया डिजाइन देलकै ये डोमिनिया। डोमिनिया? हाँ। अच्छा देख, एक बेर देखिया ट्राई करके केहन करगर छै कि नहि छै। भाईजी तोड़ नहीं दिहो। अरे भाजी तोड़ किया देबै? एना क्या करे छो? अरे भाजी हम ट्राई करे छ करगर छ लेकिन। अच्छा एक बात बतावा, एने से की सो होइ छै? एने ला पुरन के रहे सबटा? ना हो, ढेर दिन के बनायल छै। एना सुन ले। हाँ हाँ। घर में कनिया छो ने? हाँ हो। एने से कहियो कनिया के फटकैले। अच्छा। आ जब कहियो कल साइड तो हाँ हाँ। एने से कह दियो फटक देले। एनहो से ओनहो से फटकल जेता? हाँ, दोनों तरफ से। अच्छा ठीके छै। तू अपन देखबा भौजी केहन छ तोहर। बाप रे बाप, हमे ले जेबै घर पानि छिटबै ओहिसँ पहिले ई पिठार छिट देबै। हो रही आप हैं जगकर्ता रमेश मंडल। हाँ बोलो, जल्दी कर। शानदार भगवान के दरबार में बड़े सरदार से 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। हेलो। हे। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। कहै छ की? हाँ। अच्छा ई तऽ फ्रीए भेलै, ई तऽ चलै वाला छै, टुटलो रहतै तऽ। दानी का मनसा पुराना होगा, अपनी सरनिया बुलाना होगा। दानी का मनसा पुराना होगा, अपनी शरण में बुलाना होगा। मानी जा हो, मानी जा हो, दानियला तोहर सरनिया में दाना उना के नजरिया हो। ए! स्वामी। हाँ हरिणिया। अच्छा एते बात के छोड़। हाँ। ले दे के कोनो काम कर, ई डगरा के क्या टका भेल कलिया के एकर? भाईजी तखन जे तू बहुत बात बनबै छ, टका छो संग में? हाँ टका छै। चलो जल्दी निकाल 50। पहले दाम बतबा ने। आय? दाम। तोरा कहलियो ने भैया कि 100 नहीं देबो तो 90 टका दे दहो, 70 टका में। ओ भैया। डोमिनिया कह देलकै 70 टका। हाँ ओते टका के नहीं छ, कुछ कम करह ने। क्या टका छै तो ही बोलो। हो तू कहन अपना मुंह से न कहब तोहर चीज छै त तू खाली कहब हेते त हेते जा। भाईजी हमें 200 कहलिए, तू बोलबो ने 2 टका। 200। हमरा बात के तू की विश्वास कर छी? तू बोलो ने, कै टका लेबो? हौ, 5 टका ला लाना, 1 टाके। अरे, तू कोनिया किनै लिया? तब की किनै लिए? एक बात तोरा कहि दै छियौ। हाँ हाँ लाठी देखी, केहन रंगल छै। ओ हमिये लेने लिए तऽ। बुझली ने? हाँ हाँ नहीं लेबै तऽ निकल एतऽ से, निकल। चल जेबा। निकल। एक बात तू जान जाही, गेहूं भगवान है छै। तू हमरा से करभी तऽ भरि दिन हटिया में चिकरत रहिए, फिरी फिरी। एक बात कहि दै छियौ। हाँ हाँ जा, टका छौ से निकाल। हमे ओकरा दाम कहना सही से वएह टका देबो। कहलियो तऽ 100 टका दही नहीं। जा, 10 टका भेल। हरिनिया। एना क्या करै छै हो? तोरा चाल पकड़े छै। ठीके, हमरा चाल पकड़ै छै। अगर देना छ तऽ बोलो ने, 15 टका भेल। हे रे, तू एना बात क्या करे छी? 20 टका भेल। कहै जाय ले। 25 टका नहि देबह तऽ हम जाइ छियै। चल, निकल। बाप जिंदगी कहियो लागले डगरे ने किनलक। कहियो किनली रहे ने रे? हे हे, डेरा लए के जाइ छियै तऽ ओकरे my 50 टका मे किनै छै। हाँ, चलो, ओकरे दए देबै जे टका देलकै रहे। आय, ऐसे सब देखैये वाला छै, कोई नहि चले वाला। है, ई सब मूर्ति छियै से। अरे, नहि लेबी? राजू। ठीके छै। सदा भवानी दाहिनी, आहो सन्मुख रहे कने। पांच देव मिल रक्षा करे, आहो ब्रह्मा विष्णु महेश। सिया बर राम चंद्र शंकर जी उमा। हे माँ सरस्वती, आहे निज करो कल जो के बलियास तुम्हारी। हे माँ, माहे पार लगा के मोर सिया। बर राम चंद्र शंकर जी उमा। राम नाम जपते रहो, आहो धरे रहो मन भी, कालिए संहारिए, आहो सीता के पति रघुवीर सिया। बर राम चंद्र शंकर जी उमा। आग लगी आकाश में, आहो ठप ठप चुबे रंगो, संत नहीं रहता तो आहो चल जाता संसार सिया। बर राम चंद्र शंकर जी उमा। महावीर जी। आ हे हो महावीर जी। महावीर जी, ए महावीर जी, जय। ए हो महावीर जी, पटनापुर में जात के हरि डोम, पटनापुर में बसैया बहुत धर्मत्मा बहुत दानी पुनी छै। महावीर जी, जय। हे हो महावीर जी, सुतो घरी हरि नाम जपैया और उठतो घरी हरि नाम जपैया, मुख से नहीं भूलैया। आय चला महावीर जी, आय हरि जजमान का जचना छे कि जचना में ठहरे है कि नहीं ठहरे है। हे हो महावीर जी, ए महावीर जी, हे हो महावीर जी, जहिनी सोनार डंडी पर सोना के तौलैया, आय वही पटनापुर में हरि जजमान के तौल लबई। चलो महावीर जी पटनापुर। हे हो चाल चाल हालुमा।